सिद्ध्यर्थे सर्वाभीष्ट सिद्ध्यर्थे जपे विनियोगः ध्यानम् तादृशं खड्गमाप्नोति येन हस्ते स्थितेन वै अष्टादशं महाद्वीप सम्राट् भविष्यति विजये सर्वमंगले ज्वालामालिनी चित्रे महानित्ये परमेश्वर परमेश्वरी मित्रे समयी सृष्टि समयी उड्डी समयी चर्यानाथमयी लोकामुद्रामयी अगस्त्यमयी कालदामनमयी धर्माचार्यमयी मुक्तिदेशेश्वरमयी दीपकलानाथमयी विष्णुदेवमयी प्रभाकरदेवमयी तेजोदेवमयी मनोजदेवमयी कल्याणदेवमयी वासुदेवमयी रत्नदेवमयी श्रीरामानंदमयी महिमा सिद्धे लघिमा सिद्धे गरिमा सिद्धे महिमा सिद्धे ईशित्व सिद्धे वशित्व सिद्धे प्राकाम्य सिद्धे मुक्ति सिद्धे इच्छा सिद्धे प्राप्ति सिद्धे सर्वकाम सिद्धे ब्राह्मी माहेश्वरी कौमारी वैष्णवी वाराही माहेन्द्री चामुंडे महालक्ष्मी सर्वसंशोभिनी सर्वविद्राविणी सर्वाकर्षिणी सर्ववशंकरी सर्वोन्मादिनी सर्वमहापुषे सर्वकेचरी सर्वबीजे सर्वयोने सर्वत्रिकण्डे त्रैलोक्यमोहन चक्रस्वामिनी प्रकटयोगिनी कामाकर्षिणी बुद्ध्याकर्षिणी अहंकाराकर्षिणी शब्दाकर्षिणी स्पर्शाकर्षिणी रूपाकर्षिणी रसाकर्षिणी गंधाकर्षिणी चित्ताकर्षिणी धैर्याकर्षिणी स्मृत्याकर्षिणी नामाकर्षिणी बीजाकर्षिणी आत्माकर्षिणी अमृताकर्षिणी शरीराकर्षिणी सर्वाशा परिपूरक चक्रस्वामिनी गुप्तयोगिनी अनंगमेखले अनंगमधने अनंगमधनातुरे अनंगरेखे अनंगवेगिने अनंगाकुशे अनंगमालिनी सर्वसंशोधन चक्रस्वामिनी गुप्तधर योगिनी सर्वसंशोभिनी सर्वविद्राविणी सर्वाकर्षिणी सर्वाह्लादिनी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजृंभिनी सर्ववशंकरी सर्वरंजनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधिके सर्वसंपत्तिपूरिणी सर्वमंत्रमयी सर्वदक्षिणेकरी सर्वसौभाग्यदायिक चक्रस्वामिनी सर्वदाययोगिनी सर्वसिद्धिप्रदे सर्वसंपत्प्रदे सर्वप्रियकरी सर्वमंगलकारिणी सर्वकामप्रदे सर्वदुःखविमोचनी सर्ववृक्षप्रशमनी सर्वविघ्ननिवारिणी सर्वानन्दसुन्दरी सर्वसौभाग्यदायिनी सर्वार्थसाधकचक्रस्वामिनी कुलोदीपयोगिनी सर्वज्ञे सर्वशक्ति सर्वैश्वर्यप्रदायिनी सर्वज्ञानमयी
सर्वेश्वरी कौलिनी सर्वरोगहर चक्र स्वामिनी रहस्य योगिनी दानिनी चापिनी पाशिनी अंकुशिनी महाकामेश्वरी महावज्रेश्वरी महाभगमालिनी सर्वसिद्धिप्रद चक्र स्वामिनी अतिरहस्य योगिनी श्री श्री महाभट्टारिके सर्वानंदमय चक्र स्वामिनी त्रिपुरे त्रिपुरेशी त्रिपुरसुंदरी त्रिपुरवासिनी त्रिपुराश्री त्रिपुरवाणी त्रिपुरासिद्धे त्रिपुरांबा महात्रिपुरसुंदरी महामहेश्वरी महामहारानी महामहाशक्ति महामहागुप्ते महामहाकीर्ते महामहानंदे महामहास्कंदे महामहाशये महामहाश्रीचक्रनगर साम्राज्ञी नमस्ते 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 नमः येषां विद्या महासिद्धिदायिनी स्मृतिमात्रा अग्निवादा महाक्षोभे लुण्ठने तस्करे भये संग्रामे सलिलम्भवे समुद्रयान विक्षोभे भूतप्रेतादिके भये अपस्मारज्जनव्याधि मृत्युक्षापादिके भये शाकिनी पूतनायक्ष रक्षः कूष्माण्डके भये मित्रवेदे ग्रहभये व्यसनेष्वविचारिके अन्वेषु च दोषेषु मालामन्त्रं स्मरे नरः सर्वोपद्रवनिर्भोक्ता साक्षात् शिवमयो भवेत् आपत्काले नित्यपूजा विस्तारं कर्तुमारभेत् एकवारं जपध्यानं सर्वपूजाफलं लभेत् नवावर्णदेवीनां ललितायां भवतसः एकत्रवर्णनारूपो वेदवेदान्तगोचरः सर्वागमरहस्यर्था स्मरणात् पापनाशिनीं ललितायां महेशान्यां मालाविद्या महीयसी नरवश्यं नरेन्द्राणां वश्यं नारीव शङ्करम् अनिमादिगुणैश्वर्यं रञ्जनं पापभञ्जनं रक्तधावर्णस्थायी देवता बृन्दमन्त्रकम् आयामन्त्रं परगुह्यं परन्धाम प्रकीर्तितं शक्तिमालापं सदा शिवमाला सदा रुचि तस्मात् लोक्यतरालोक्यं रहस्यं भुक्तिमुक्तिदम् इति श्री भावकेश्वरतन्त्रे महामहेश्वर संवादे स्तोत्ररत्नम् समाप्तम् अष्टलक्ष्मी स्तोत्रम् ओम अष्टलक्ष्मी 112 ओम सुमनसवन्दिता सुंदरी माधवी चंद्र सहोदरी नमये मुनिगणवन्दिता मोक्षप्रदायिनी मंजुलप्रासिनी वेदनुते पंकजवासिनी देवसुपूजिता सद्गुणवर्षिणी शान्तियुते जय जय हे मधुसूदन कामिनी आदिलक्ष्मी सदा पालय माम् आदिलक्ष्मी सदा पालय माम् ऐकलिकल्मषनाशिनि कामिनि ऐदिकरूपिणि वेदमये क्षीरसमुद्भव मङ्गलरूपिणि मङ्गलनिवासिनि मन्त्रनुते मङ्गलदायिनि अम्बुजवासिनि केवलनाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धान्यलक्ष्मी सदा पालय माम् धान्यलक्ष्मी सदा पालय माम् जय वरवर्णिनि वैष्णवि भार्गवि मन्त्रस्वरूपिणि मन्त्रमये सुरगणपूजित शीघ्रफलप्रदविनाशिनि शास्त्रनुते भवभयहारिणि पापविमोचिनि साधुजनाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धैर्यलक्ष्मी सदा पालय माम् धैर्यलक्ष्मी सदा पालय माम् जय जय दुर्गतिनाशिनि कामिनि सर्वफलप्रदशास्त्रमये रमगजदुरगवनादिसमावृत परिजनमण्डितलोकनुते हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित पावनिवारिणि पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि
వాసుదేవ మునీశ్వర మానస వందిత పాదయుతే జయ జయ హే మధుసూదన కామిని సంతాన లక్ష్మి సర్వపాలయ మాం సంతాన లక్ష్మి సర్వపాలయ మాం జయ కమలాసిని సద్గతిదాయిని జ్ఞాన వికాసిని జ్ఞానమయే అనుదిన మరుచిత కుంకుమ దూసర భూషిత వాసిత భాగ్యనుతే కనకధరాస్తుతి వైభవవంతిత చంద్రదేశిక మాన్యవదే జయ జయ హే మధుసూదన కామిని విజయలక్ష్మి సదపాలయ మాం విజయలక్ష్మి సదపాలయ మాం ప్రణవ సురేశ్వరి భారతి రాగవి శోక వినాశిని రత్నమయే అనిమయ భూషిత కర్ణ విభూషణ ఖ్యాతి సమావృత హాస్యముఖే కళని విదాయిని కలిమలహారిణి హస్తయుతే జయ జయ హే మధుసూదన కామిని విద్యాలక్ష్మి సదపాలయ మాం విద్యాలక్ష్మి సదపాలయ మాం దిమి దిమి దిందిమి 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 దుందు వినాద సుపూర్ణమయే గుమ గుమ గుంగుమ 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 శంకరినాద సువాద్యనుతే రామితిహాస సుపూజిత వైదిక మార్గ ప్రదర్శయుతే జయ జయ హే మధుసూదన కామిని ధనలక్ష్మి రూపేణ పాలయ మాం ధనలక్ష్మి రూపేణ పాలయ మాం ఆదిలక్ష్మి జయ పాలయ మాం ధాన్యలక్ష్మి జయ పాలయ మాం ధైర్యలక్ష్మి జయ పాలయ మాం గజలక్ష్మి జయ పాలయ మాం సంతానలక్ష్మి జయ పాలయ మాం విజయలక్ష్మి జయ పాలయ మాం విద్యాలక్ష్మి జయ పాలయ మాం ధనలక్ష్మి జయ పాలయ